हेलो दोस्त, मैं हैप्पी अपने सभी के स्वागत करत बानी अपना चैनल क्विकनेस ऑफ माइंड पर। तो एकरा से पहले हमनी ई जौन चैप्टर बाटे सगरे जहान भोजपुरिया जौन क्लास 10th के अध्याय 2 के नंबर पर चैप्टर जौन बा अध्याय 2 ई जौन भोजपुरी के चैप्टर बा सगरे जहान भोजपुरिया एकर पूरा से एके पढ़ के समझ लेले रहनी जा। ठीक, अब एकर जौन बाटे ऑब्जेक्टिव क्वेश्चन हमनी बनाब जा जौन की एग्जाम के लेकर के बहुत ज़्यादा इम्पोर्टेंट बा। तो एकर सारा के सारा ऑब्जेक्टिव क्वेश्चन हमनी देखब जा। ठीक, जौन की 2024 के एग्जाम खातिर बहुत इम्पोर्टेंट बा। तो अपने सभी अगर पहले वाला वीडियो नहीं देख लें तो पहले जाके ई वीडियो जौन बनल बा एकरा से पहले ओके देख ली। ठीक, ओकरा बाद एकरा के देखम जा तो ज़्यादा समझ आई। तो चली जा ई चैप्टर के जौन सगरे जहान भोजपुरिया बा एक चैप्टर के पूरा हमनी वस्तुनिष्ठ प्रश्न जौन बाटे एके देख ली जा। तो चली अभ्यास के जौन हमनी के प्रश्न बा वस्तुनिष्ठ प्रश्न। एक सबसे पहले क्वेश्चन क्या बा देखी, विजेंद्र भगत मधुकर के हवे, यानी कि ई चैप्टर में हमनी पढ़ले बानी सन ओमे बतावल गइल बा कि विजेंद्र भगत के रहवे। तो क्वेश्चन बा विजेंद्र भगत मधुकर के हवे। तो एकर सही आंसर का होई, विजेंद्र भगत मधुकर जे रहनी उहाँ के मॉरिशस के राष्ट्र कवि रहनी। के रहे मॉरिशस के राष्ट्र कवि रहनी वहाँ के। ठीक बा, ई बात के याद रखम लगिन। चली अकने ई क्वेश्चन के स्क्रीनशॉट अपने ले ली लगिन, चाहे साथ साथ कॉपी पेन उठाई और लिख ली वहाँ से कि पता चली। ठीक, चली अब दूसरा नंबर जौन क्वेश्चन बा ओका के देखब जा। देखी, सर शिवसागर गुलाम जी के रहे। ठीक, सर शिवसागर गुलाम जी के रहे। तो यहाँ के मॉरिशस के प्रधानमंत्री रहनी। का रहनी? मॉरिशस के प्रधानमंत्री रहनी। यहाँ के मॉरिशस के प्रधानमंत्री। तो पेन कॉपी साथ में रखी और साथे साथ लिखत चलिए कर आंसर, तब जाके सीख पाए। ठीक, मॉरिशस के प्रधानमंत्री रहनी। चली अब नेक्स्ट क्वेश्चन हमनी देखत बन जा का, ए घड़ी मॉरिशस के प्रधानमंत्री के बा। ई क्वेश्चन के थोड़ा गौर से समझब जा अपने। ए घड़ी मॉरिशस के प्रधानमंत्री के बा कहे के मतलब आज दिनांक कितना है? 16 तारीख 6ठा महीना 2023। ठीक, तो ई डेट में मॉरिशस के प्रधानमंत्री के रहे। देखिए, लेकिन हमने जब बुक पढ़ ले बानी जा तो बुक में लिखल बा ए घड़ी मॉरिशस के प्रधानमंत्री के रहे नवीन चंद्र राम गुलाम। नवीन चंद्र राम गुलाम। लेकिन एगो बात देखी, यहाँ के अभी के जे डेट में 16 तारीख जौन बा 6ठा महीना 2023 के डेट में जब हम वीडियो बना रहल बानी, एह बेरा यहाँ के मॉरिशस के प्रधानमंत्री नहीं थी। इस समय में मॉरिशस के प्रधानमंत्री प्रविंद जगन्नाथ बानी। के बा? सुन ली, प्रविंद जगन्नाथ। ई बात के ध्यान में रखम लगिन। ठीक, काहे कि एक सबसे देखी मॉरिशस के जो बुक में जौन देवल बा वो बानी वहाँ के नवीन चंद्र राम गुलाम जी। वहाँ के हटला के बाद में वहाँ के प्रधानमंत्री मॉरिशस के प्रधानमंत्री अनिरुद्ध जगन्नाथन जी बननी। और वहाँ के बाद में यहाँ के आयल बनी अभी के स्थिति में बनी प्रविंद जगन्नाथन। ठीक, तो ई बात के याद रखम लगिन। चली अब चौथा जौन क्वेश्चन बाटे हमनी के, मिरिचिया कौना देश के कहल जाला। ठीक, तो ई का राइट आंसर हो जाई कथी? मॉरिशस। क्या हो जाई? मॉरिशस के ही मिरिचिया कहल जाला। ठीक बा, तो एक ध्यान देम लगी। तो चौथा का आंसर का हो जाई? मॉरिशस। चली अब आगे देखी जौन ना में ऑप्शन दवल बा उ क्वेश्चन के अब हमनी देखब जा। देखी, कौना देश में भोजपुरी लोग बा, माने कौन कौन देश में भोजपुरी लोग बा। देखी, तो मॉरिशस आ सूरीनाम दोनों में, ये दोनों देश में का बा भोजपुरियन लोग बा। तो हमनी के राइट आंसर घ नंबर हो जाई। ठीक, मॉरिशस आ सूरीनाम दोनों देश में। ठीक, चली एक बाद देखी 6 नंबर जौन क्वेश्चन बा, सगरे जहान भोजपुरिया कौना विधा के रचना ह। तो रउआ लाइन के हम तना बेरा चैप्टर पढ़ले रहनी वही बेरा समझले रहनी। ठीक, तो ई एकांकी के ह, एकांकी यानी कि घ नंबर हमनी के राइट आंसर हो जाई।
तब देखिए अब आगे हमने बढ़त बानी जा। नेक्स्ट क्वेश्चन देखिए 7 नंबर क्वेश्चन का बा, मॉरिशस के प्रधानमंत्री सर शिवसागर राम गुलाम के पुरखा लोग कहवा के रहे लोग। ठीक, तो यहाँ के देखी, यहाँ के पुरखा लोग जे रहे नु, यहाँ के रहनी लोग कहाँ के, भोजपुर जिला के जगदीशपुर थाना के हरी गांव के, यानी कि कौन आंसर हमने के हो जाए, कौन नंबर आंसर सही हो जाए। ठीक बा, अब एक बाद देखी लगिन 8 नंबर जौन क्वेश्चन बा हमने के ओकरा के देखी, छेदी जगन कहवा के प्रधानमंत्री बनल रहे, यानी कि छेदी जगन जो नाम बा कहवा के प्रधानमंत्री यहाँ के बनल रहनी। तो देखी यहाँ के गुआन के प्रधानमंत्री रहनी, गुआन के, कहाँ के, गुआन के। ठीक, ई बात के ध्यान दे, यानी कि ख नंबर हमनी के राइट आंसर बा, सही आंसर बा। ठीक बा, अब चलिए 9 नंबर हमनी क्वेश्चन देखल जाओ, सर शिवसागर राम गुलाम के मूर्ति कहवा स्थापित बा। ठीक बा, तो देखी यहाँ के हमनी के मूर्ति जौन बा नु भारत में बा, लेकिन भारत में कहाँ बा, हमनी के बिहार राज्य पटना में उपस्थित बा। पटना में भी कहाँ, गांधी मैदान में बा। ठीक बा, तो पटना में यहाँ के मूर्ति लागल बा, और वो पटना में गांधी मैदान में लागल बा। कभी अपने लगिन जाएम तो घूमे में लगिन तो देखे में लगिन, वहाँ लागल बा यहाँ के मूर्ति। तो चली अब हमनी के लघुत्तरीय प्रश्न बा एकरा बाद, लेकिन हमनी नेक्स्ट वीडियो में एकरा बाद वाला वीडियो में लघुत्तरीय प्रश्न करब जा। ठीक, तो हम आशा करत बानी कि अपने लाइन के वीडियो अच्छा लागल होई तो चैनल के सब्सक्राइब कर ली आ बेल आइकन के प्रेस कर ली, काहे कि रउआ लगिन के इहे चैनल पर भोजपुरी पढ़े के मिली। ठीक, तो चली, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, थैंक यू सो मच।